अगल से समझया भाभी बगल से समझया हो। अगल से समझया भाभी बगल से बतिया हो। अब भैया लोग के छुअल चीजा धोई धोई खया हो। भैया लोग के छुअल चीजा धोई धोई खया हो। घरवे में रहिया भौजी बाहर मत निकलिया हो। घरवे में रहिया भौजी बाहर मत निकलिया हो। मुहावा में मास्क लगा के काम काज करिया हो। गमछी से टोपी मुहावा खानावा बनैया हो। गमछी से टोपी मुहावा खानावा बनैया हो। अगल से बतिया चाची बगल से बतिया हो। अगल से बतिया चाची बगल से समझया हो। चाचा लोग के छुअल चीजावा धोई धोई खया हो। चाचा लोग के छुअल चीजावा धोई धोई खया हो।